कोख के रथ पे मुझे रख कर चलती थी, कितना खुश था मैं माँ। जब मैं घबराया तब तू अपनाया, तेरी चुनरी ही साया था माँ। मेरे रग रग में क्यां तै रोण लाग रही है? के हो गया? श्याणा, जिसकी दुनिया उजड़ जा, वो रोवै ना तो और के करेगा? दुनिया उजड़ गई? मतलब के हो गया भागवान? मेरा दिल बैठा जा है। अरे बात सै वा बता दे। मैं तो, रामफल की छोरी का ब्याह था, रात नै गीता भी उनकै चली गई अर अपणे बेटा पवन नै कोई रात नै ठा ले गया। धूम ताना धूम ताना धे धे धीम तिताना, धूम ताना धूम ताना धे धे धीम तिताना, धूम ताना धूम ताना धे धे धीम तिताना, धूम ताना धूम ताना धे। मैं आई जब मेरा बेटा पवन कोनी पाया मन्नै आड़ै। ठा ले गया? अरे ओड़ै एक बाळक नै तू एकला छोड़ गई, तेरी माँ की ममता मर गई थी के? श्याणा, सुत्या था वो, मन्नै न्यू सोचा कन्यादान घाल कै आणा है, तावळी आ जाऊंगी मैं। अर तम तो करया करो ये शास्त्रां की बात, अक किसे की बाण बेटी का कन्यादान घालणा चाहिए। मन्नै उड़ै टाइम लाग गया, उन्नै भी ठा ली मैं। मन्नै के बेरा था मेरा काल नाचै सै यो। तू रो ना, मैं भवानी थाने में जाऊँ हूँ, रिपोर्ट तो करवाणी पड़ेगी। के बेरा ताळा कै ताळी लाग जा, वो अपणे पवन नै टोह के दे दे। मेरे पवन नै टोह के ल्या दे श्याणा, ना मैं उस बिना मर जाऊंगी। तू चुप तो हो जा, मैं जाऊँ हूँ। हो धन खोवणिया नींद नशे में। फर्राटा, कितनी बार कह रखी बेटा, मिट्टी में मत जाया कर, मेरी तरफ देख, फिर भी जावै ना बाहर तू, मत जाया कर बाहर, गंदे बच्चे खेल रहे हैं। सारा देखिए, ईब कपड़े बदले थे मन्नै तेरे, दोबारा फेर बदलूं, सारे दिन तेरे काम में लागी रहूं मैं। स्याणी। हाँ जी, यो किसका बाळक लिया है? वो स्याणी, मैं पार्क में जा रहा था घूमण खातर। उड़ै वो बाळक खड़ा खड़ा रोण लाग रहा था। आसपास निगाह भी गेरी मन्नै, मन्नै कई देर बाट भी देखी, कोई इसनै लेण ना आया। रो रो के बेचारे का बुरा हाल हो रहा था, ज्यांतै मैं इसनै घर नै ले आया। यो काम तो आपनै सही करा श्याणा, पर उस माँ पै के बीत रही होगी जिसका लाल उसतै दूर हो गया। या ए बात सोच के तो मैं पहला सीधा घर नै ना आया, पहला पुलिस थाने में रिपोर्ट लिखवा के आया हूँ। वे न्यू बोले कि अगर कोई इसनै बूझेगा तो हम आपनै बता देंगे, इतना आपनै राखणा पड़ेगा। बस श्याणा, मैं तो भगवान तै या ही दुआ करूँ हूँ कि इसके माँ बाप मिल जावें, इसके तकदीर में माँ बाप तै बिछड़ना ना लिख्या हो। जब भगवान नै इसकी तकदीर में बिछड़ना लिख राख्या होगा ना, इसकी तकदीर में सुख सै अक दुख सै, इस चीज का भाग्य विधाता मैं बणूंगा। इंसान तो उसके हाथ की कठपुतली है, वो बणन की कोशिश मत करै, इंसान ए बण कै रह ले। मन्नै अजय कुंडू कह दे हैं, पाणी नै पापा क्यूकर कुहाया करै, मन्नै आच्छी ढाळ बेरा सै। चलो श्याणा, बहस करण का कोई फायदा तो होता कोनी। बाकी बाळक नै भूख लाग रही होगी, हाँ, जा इसनै किमे खुआ पिया देवां। चल बेटा फर्राटा। भाई बाण आळे की बाण ना जाती, चाहे चारों वेद पढ़ा ले, और तिरिया अपनी ना होती, चाहे कितने एक गिलास पाणी लाइए। ल्याऊं हूँ जी। ले तिरिया माए, रोटी घाल दे ना। बेटा, मेरे चार हाथ तो सै कोन्या, पहले तेरे बाबू नै पाणी ल्या के दे दूं मैं, फेर थारै रोटी घाल दूंगी। पवन, तेरे तै कितने बै कह राखी है, पहला सारे काम निपटाया करै, पाछै रोटी मिलेंगी तन्नै। जा, भैंसां नै जोहड़ पै पाणी प्या ल्या। बाबू, भूख लाग रही थी। रोटी खा के फिर लुटा ल्याऊंगा। पहला काम, तेरा जीमणा तो नुए चालता रहेगा। बाबू के मुंह कानी के देखे है, जाके भैंसां नै पाणी प्या ला। माँ, रोटी घाल दे। छोरी के है, क्यों आकड़न ला रही है? जाण दे मन्नै परणो। अच्छा, किसे के तो दिल की धड़कन रोक दी और मैं आपका रास्ता भी ना रोकूं? तै जो फिल्मी डायलॉग मारै सै, इनके बारे मन्नै कोनी बेरा। खिचड़ी दलिया खाणा, धंधा पीटणा, काम के है वो बता। मन्नै तो बस एक के काम है, आपका दीदार करणा। आपनै बेरा है, मेरी रात की नींद, दिन का चैन, सब कुछ खो गया। सारे दिन थम ही दिखे जाओ हो। बस अब तो एक ही तमन्ना है, आपनै हासिल करणा। मन्नै तो बूढ़े तै एक के बात सीखी है, जिस गाम नहीं जाणा हो ना, उसका रास्ता नहीं पूछ्या करें। अर ये प्यार प्यूर की तू के बात करै है, मेरे सिर पै जा है, अर क्यों मेरा दिमाग खराब करै है? जा तू। देख पवन, या जिंदगी तेरी दी ओड़ी है। जिस दिन मेरा सांप लड़ा, जद तू ना बचावै, तो आज मैं तेरे आगे खड़ी कोनी पाऊँ। इब मैं नू चाहूँ हूँ, या सारी जिंदगी तेरी गैल काटूँ। तू मेरे गेल तो पड़ रही है, पर ना मैं तेरे कोई मंजिल, ना कोई रास्ता। समझूं मैं जो तू कहणा चाहवै है, इतना पागल कोनी मैं। मुसाफिर मिले ना, तो मंजिल अपणी आप मिल जाया करै। मैं तन्नै अपणा जीवन साथी बणाणा चाहूँ हूँ। जै मेरा बाबू आ गया ना, पांच चार बांगड़ मेरै मारैगा, दो चार थप्पड़ तेरै मारैगा। इस मैटर पाछै बात कर लेंगे। जा तू। कोई किसे कै ना मारै। तेरी खातर तो मैं माँ बाबू सबके थप्पड़ चट्टू खाण नै त्यार हूँ। तू समझ्या कर। मेरी बात तो सुण। तै परणो। मेरी बात तो सुण। रवीना। हाँ माँ। कित चाली? तन्नै के बेरा कोनी माँ, स्कूल कंप्लीट हो गया, इब कॉलेज में जाण लागूंगी, तो मदन की छोरी धोरै जाऊँ हूँ कि वा भी मेरे साथ कॉलेज में जावैगी, दोनों का साथ हो जाएगा। ये तो चली जाइए, इसे बात खातर कहूँ तन्नै, उरै ना एक बै। बेटी, तू घर तै बाहर जा है अर कॉलेज का माहौल बतावै है इसा ए, तेरे बाप की पगड़ी कै दाग ना लागण दिए, उसकी इज्जत राखिए मेरी बेटी। माँ, तन्नै यो पौधा देख्या है सदाबहार का, जो हमेशा हरा रह है? न्यू ही मेरे बाबू की इज्जत का बाग हमेशा खिला रहूगा, उसनै कदे मुरझाण कोनी देऊं। मेरे बाबू नै संस्कार इतने अच्छे दे राखे हैं मेरे तै, इसी इसी बात समझा राखी है जो मैं कदे कोनी भूलूं। और इब जाऊं के मैं? ठीक सै बेटी, जा, तेरे तै या ही उम्मीद सै, बस म्हारा सिर नीचा ना होण दिए। माँ, किसी बात करै तू? पॉजिटिव सोच, पॉजिटिव। ठीक है? ठीक है बेटी। गैर के मोह में फंस के न या अपनी जिंदगी खोवेगा। गैर के मोह में, अरे गैर के मोह में फंस के न तू जिंदगी खोवेगा। जीने लगा हूँ पहले से ज्यादा, पहले से ज्यादा तुम पे मरने लगा। पागल सी, जमा जी काट दिया था मेरा। अच्छा, उस दिन तो मेरी जान बचा ली और आज जी काट दिया। पागल दिखण लाग रही हूँ, हैं? दिव्या, तू बैठ, मैं तेरे किमे समझाणा चाहूँ, बैठ जा। देख, मैं न्यू कोनी कहंदा तू गलत सै, प्यार तो मैं भी करूँ हूँ तेरे तै, लेकिन मेरी कोई मजबूरी है और तू उसनै समझण की कोशिश कर। तेरी मुश्किल ना आज तै मेरी होगी। बता तो सही, तेरी मजबूरी के है? और जो ये तन्नै मेरा आज हाथ पकड़ा है ना, बस इसनै छोड़िए ना। जिस घर में मैं रहूँ हूँ ना, उड़ै मेरी नौकर की हैसियत सै, और मैं नहीं चाहता जिसनै मेरे तै दिल तै प्यार करया, वा भी एक नौकर की जिंदगी जीवै। मैं तो एक के बात कहूँगा, बण में रह्या करूँ, दुखड़े सह्या करूँ, मत चाल मेरी गैल, ना तो पछतावेगी। प्यार अमीरी गरीबी कोनी देखदा पवन। इस रास्ते पे चालणिये नै जब कांटे पड़े हो ना, तो उस प्रेमी जोड़े नै वे फूल नजर आया करै। अर सुख दुख हम साथ मिलकर सवांगे, तो अपनी जिंदगी बहुत बढ़िया कटेगी। कहण में अर साथ चालण में बहुत फर्क हो है। ना पवन, मेरी बातां में कोई फर्क कोन्या। यो कलयुग सै, तन्नै सिस्टम किते देख्या भी होगा, सुण्या। हमनै तो गाम में पहले तो लव मैरिज कर ली अर पाछै चिटनी रोटी खांदे हांडे थे, जूत बज्या, पुलिस में रिपोर्ट हुई अर छोरी नै फांसी खाणी पड़ी। कोई फांसी कोनी खावै, मन्नै दिल तै प्यार करा है। तू चटनी रोटी की बात करै है, मैं तेरी गैल तो भूखी भी रह लूंगी। तू पागल है यार। हाँ, मैं पागल हूँ, तो इस पागल नै समझदार बणा दे ना। ये रेशमी जुल्फें, ये शरबती आंखें, इन्हें देख कर जी रहे हैं सभी। अरे कित बड़गी? हाँ। वो मेरा अमृत कलश ल्याके दे। अमृत कलश? वो के होवै है? अपणै तो गंगा जल धरया है, वो ल्या दूंगी। अरे अनपढ़ लुगाई, कड़ै पल्लै पड़गी। अमृत कलश मेरी पुस्तक का नाम है, जो मैं विद्यालय में लेके जाया करूं। स्याणा, बुरा ना मानो तो एक बात बूझ ल्यूं आप तै। इतनी मोटी मोटी किताब लेके जाओ हो, के पढ़ाया करो उड़ै? तन्नै आज तक कोनी बेरा मैं के पढ़ाया करूं? मैं बच्चां नै आध्यात्मिक ज्ञान दिया करूं। स्याणा, मैं तो भगवान का शुक्र अदा करूं हूँ जो आपनै मेरी धी अपणे चरणां में जंगा दी अर आपकी सोच बढ़िया है। मेरी तो सोच बहुत भुंडी है। अरे सोच किसे की घटिया कोनी होंदी, ये सब प्रारब्ध के कर्म हो हैं। मेरी पुस्तक ल्या दे, मन्नै वार हो है। ठीक सै, ल्याऊं। अरे बापू रे। अरे बापू रे, ये मार। घटिया, गंदा आदमी, बेशरम। गलती मेरी थी, मतलब ठा लिया। के करण लाग रहे हो? इसनै जी तै मारूंगा मैं आज। मारोगे के इसनै? इसा के कर दिया इसने? रात नै डांगर बड़ रहे थे खेत में, सारी फसल नै खा गए। इस तै बूझियो के करै था, कड़ै सोवै था। मारण तै पहले पूछ तो लेता, यो खेत में कुकर जावै रे? भैंस ब्यावै थी, उसकै धोरै था यो। फिर भैंस ब्याए पाछै चला जावै, तन्नै बेरा कितना नुकसान हो गया। 2 किल्ल्यां में इतनी बढ़िया फसल खड़ी थी, सारियां नै चाट गे रोंझ। जेर तो कोनी गेरी थी उसने। जेर तो इसकी मैं काढूंगा। जै यो तेरा सागी छोरा होता, तो भी तू इसकै नुए मारता? है क्यूकती धरती पै तै जाण नै हो रह्या सै। बापू बोले। माँ का दिल, माँ का दिल। खड़े हो। उस मालिक ने जन्म दिया, तू गंदे कर्म कमावे ना। कौन है? क्या हो गया? हाँ? दब दुब गया था के? दब गया के? मन्नै तो नू लाग्या, मेरा बेटा बहुत बड़ी मुसीबत में फंस रह्या है और कोई उसको मारण लाग रह्या है। कै साल हो गए उन बातां नै, जब पवन किडनैप करया था किसे नै, और उसे दिन के तन्नै सपने आवैं हैं। घणा बावला ना होवै, के बेरा वो मर गया अक जीवै सै। तेरा किमें हो गया तो मैं क्यां कै लागूंगी, मैं कड़ै जांगी? स्याणी, तेरी जगह तू भी ठीक सै, पर शास्त्रां में साफ साफ लिख रखा है, जब तक बाप की चिता नै पुत्र अग्नि नहीं देवै नै, उसनै मुक्ति कोनी मिल्या करै। मेरी तो तृष्णा ही रह गई या। या गलती तेरी कोन्या, मेरी है, जो तन्नै बाप का सुख ना दे पाई, अर जो बेटा था, वो भी मेरी वजह तै चल्या गया। मन्नै तो नरक में भी जगह ना मिलै। अरे, अपणे आप नै क्यों दोषी मानै है? जब शादी हो जा है ना, पति पत्नी सुख और दुख के भागीदार हो हैं। जितनी दोषी तू है, उतना ही दोषी मैं भी हूँ। क्यां नै मैं हरिद्वार नहाण जांदा, क्यां नै या घटना घटदी। कोई बात ना स्याणा, चिंता ना करे तू, आराम कर ले। ले मैं देखां ढाल करूँ हूँ, एक गिलास ल्याऊँ हूँ मीठा फीका पाणी का। किम्मे करण की जरूरत कोन्या। दिव्या। हाँ भाभी। कित जा रही थी? कुछ ना, किमे काम गई थी, बताओ। वो ही पूछण लाग रही हूँ, कित गई थी? सुबह लिकड़ के गई थी, इब आके बड़ी है। भाभी, तन्ने सारा बेरा है, कोचिंग सेंटर जाऊँ मैं, फिर पराग पराग अपनी दोस्त है, उनके घर चली गई। कोचिंग सेंटर की छुट्टी 12 बजे हो जा है, अर इब 5 बज रहे है, जागद्यां नै पांद्यां ना गेरै। पर क्यां खातर दिमाग लड़ा रही भाभी, एक बार कह दी, मैं अपनी भाईली गैल चली गई थी। अर फिर तेरे के दिक्कत होगी, या 5 बजे आई है तो? और किसकै दिक्कत होगी? क्यों, तू इस घर में चौधरण लाग रही है? जब मैं इसने नहीं टोकदा, तै क्यां टोकै है? स्याणा, ओड़ सवासण छोरी हो जा ना, तो टाइम तै ब्याह देणी चाहिए। इसके ऊपर अपणी जिम्मेवारी है, माँ बाप तो है नी। उस चीज की तू भड़क ना करे, इब छोरी कोर्स पूरा करेगी, जाए भीतर नै। इसके तो भाषण न्यारे पावै हैं। धृतराष्ट्र ने कहा, हे संजय, धर्मभूमि कुरुक्षेत्र में युद्ध की इच्छा से एकत्र हुए मेरे तथा पांडु के पुत्रों ने क्या किया? संजय ने कहा, हे राजन, पांडु पुत्रों द्वारा सेना की व्यूह रचना देखकर राजा दुर्योधन अपने गुरु के पास गया और उसने ये शब्द कहे। धृतराष्ट्र जन्म से अंधा था, दुर्भाग्यवश वह आध्यात्मिक दृष्टि से भी वंचित था। वह यह भी जानता था कि उसी के समान उसके पुत्र भी धर्म के मामले में अंधे हैं और उसे विश्वास। बापू। हाँ बेटा। प्रणाम गुरुजी। अरे प्रणाम तो ठीक सै, तू आड़ै के करण आया है? अरे आए, तू इसने के जाणै है? बाबू, मैं जाणू इसने इंसानियत के नाते, और यो मेरे साथ कॉलेज में पढ़े है, और इसकी जिंदगी का सवाल है। मैटर का तो थमने भी बेरा है, और थम इसकी मदद कर दो। बेटी, तन्ने एक बात समझाऊं, जिसा कर्म करे देहधारी, उसा ए फल पाता है। कर्मों के अनुसार जन्म ले बंदा, भोग भोगने आता है। कुकर सिफारिश कर दूं इसकी? इसने गलती इतनी बड़ी कर रखी है, उसकी सजा मिलेगी। गुरुजी, आपकी अमृतवाणी मेरे दिल नै छूगी, लेकिन मेरी ईब की जो परिस्थिति है, वा उस बीमार इंसान जिसी है, जो सिर्फ अपनी आखिरी इच्छा बता सके है। और मेरी आखिरी इच्छा या है, आप किसे भी तरियां मन्नै बस एक आखिरी मौका दुआ दो, क्योंकि अगर इस बात का मेरे घर नै बेरा लाग गया, तो मेरे माँ बाप, जिनने मेरे ऊपर इतना खर्चा लगा रख्या, उनका बहुत दिल दुख पावैगा। और मैं कोनी चाहता, मैं आपका शिष्य होके माँ बाप का ही दिल दुखा दिया, तो फिर लानत है आपका शिष्य होण पे। बेटा, इब तो मैं तन्नै रजिस्ट्रेट होण तै बचा लूंगा। फिर एक बात ध्यान राखिए, हर माणस का स्वभाव हनुमान जिसा कोनी होंदा, अर माणस ठोकर खा के स्याणा हो है। इस खातर तन्नै आखिरी मौका दूं हूँ यो। गुरुजी, आपका मेरे ऊपर एहसान रहूगा और आपकी यह बात भी हमेशा याद रहूगी। ठीक सै, तो जो पीछे किमे हो लिया, उसनै भूल के अपनी पढ़ाई पर ध्यान दे। ठीक है गुरुजी। जाए, चाय बना ल्या। चाय पीजिए, बैठ। ना गुरुजी, जाणा है। बैठ जा, चाय पीजिए। भाई, मन्नै किमे बात करणी थारे तै। बोल, के बात करणी है? वो, मैं एक छोरा तै प्यार करूँ हूँ। अच्छा, जाए तो कोचिंग सेंटर पर तै लेट आवै थी, ये गुल खिलाण जा थी उड़ै। माड़ी सी जीभ नै टेटुआ बाड़ लिया कर। हाँ बेबे, कड़ै का है अर कौण सै वो? भाई, जब मेरै सांप लड़्या था, जिसने मेरी जान बचाई थी, पवन। हाँ, देख बेबे, आज तक तन्नै जो ख्वाहिश करी है ना, मन्नै सारी पूरी करण की कोशिश करी है। कदे किसे चीज का कोई दबाव नहीं गेरा है। यो है तेरी जिंदगी का सवाल, तो पहले मैं उसके घर क्यां तै बात करूँगा, फिर तेरी शादी के बारे में सोचूंगा। ठीक सै भाई, तू जो भी करेगा ना, ठीक ए करेगा। दिव्या, जै बात रिश्ते की है ना, तो थोड़ा उसतै मिलना जुलना बंद कर दे, क्योंकि तेरे भाई की गाम में इज्जत है। भाई कैसी चीज जगत में और नहीं सै प्यारी। बाबू, किमे रपिये दियो, कपड़े ल्याणे मन्नै, पार्टी आ गई एक। लिया नाटे किसने? कै चाहिए हैं? 4000 तो दे दो। ले। सारे? 1000 रुपये फालतू हैं, किमे खा पी लिए। ठीक है बाबू। हाँ। मन्नै कपड़े ल्याणे थे, पीसे दे दो। क्यों, इनमें के बुराई है? पैर तेरा कपड़े। इन्हें एक साल ते भी ऊपर हो गया और ये पैर दिया भी पाटण लग गए। जब तो नए लियाऊँ, मेरा भी जी करा था। कपड़े होया करे इंसान का तन ढकण खातर। ढकता रह्या, उघाड़ा थोड़ी हांडे सै। बाबू, उसते भी तो पीसे दिए हैं, देख लो एक बार। बेटा, वा कहावत सुनी है, कुएं का मेंढक भी नू सोच्या करे अक मैं जाके समुद्र में तैरूं। तू तो कुएं का भी कोन्या, मटके का है। ये चोचले मेरे आगे करण की जरूरत ना सै, जिसा सै ठीक सै, जा। पहचाने कोन्या जी, कुण से गाम तै आए सो? मैं जी बुआणी खेड़े तै आया हूँ। अच्छा, अच्छा, पड़ोसी गाम तै आ रहे हो आप तो। फरमाओ। मैं तो जी आपका लड़का पवन का रिश्ता लेके आया हूँ। पवन का रिश्ता? के बात है, जाणो भी आप उसने? देखो जी, मैं तो कोनी जाणदा, लेकिन मेरी भाण उसते प्यार करे है, अर मैं नू चाहूँ हूँ उसका ब्याह आपके घर में हो जा। देखो जी, छोरा तो मन्नै ही ब्याहणा था, पर के करूं, उसकी कुंडली में दोष सै, उसका ब्याह मैं कर नहीं सकता। क्यों? जिस छोरी गैल भी उसका ब्याह कर दिया, वा थोड़े दिन पाछै विधवा हो जाएगी। विधवा? हाँ, तो मैं तो या सलाह दूं जी, अपणी छोरी नै और किते ब्याह दियो। उस मालिक ने जन्म दिया, तू गंदे कर्म कमावे ना। या नई बात कड़ तै लिकड़ के आई सै, और तन्नै कद सी पवन की कुंडली दिखा दी? तन्नै याद सै, जिस दिन मैं इसनै लेके आया था, मन्नै तेरे तै एक बात कही थी, इसका भाग्य विधाता मैं बनूंगा, इसकी तकदीर मैं लिखूंगा। तो इसका मतलब आपने झूठ बोल्या? उसके गेली क्यों करण लाग रहे हो आप इसा? मैं कड़ै करण लाग रहा हूँ? यो तो ऊपर आला करवाण लाग रहा सै। विधि का विधान नहीं हो सै। कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन। कर्म करता रह, फल की चिंता मत ना करे। दिव्या, तू मन्नै भूल ज्या। प्यार का पंछी नुए दम तोड़्या करे। मन्नै तेरे तै पहले ही कही थी, अपनी किस्मत में मिलना लिख्या है कोनी। क्यों कोनी लिख्या? अगर आप चाहो तो आपां इब भी एक हो सकां हां। घर के ही तो नाटे हैं। घर के क्यों नाटे हैं, इस बात का कोनी बेरा तन्नै? मेरी कुंडली में दोष सै, तो मैं नहीं चाहता कि तू दुखी रह। प्यार का मतलब भी समझे है। मैं मानती कोनी इन कुंडलियां ने। मरना जीना तो भगवान का हाथ में है, और अपन अपने प्यार की किश्ती समुंदर में तार दी ना, तो छोटी मोटी लहर है। क्यों घबरावे है? आपां इनका डट के सामना करांगे। दिव्या, ये बात कहने में अच्छी लागे। जिस तरह कोए व्यापारी हो ना, और वो सोना खरीदे और उसकी किस्मत बेकार हो, तो वा भी रांग बन जाया करे। वो तकदीर का मारोड़ा मैं हूँ। आए। तो पवन, जब इनके घर के नाट गए और तेरे तै मना कर दी, क्यों आई तू आड़े? भाभी, मैं कोनी रह सकती पवन के बिना। चल, खड़ी हो। पवन, पवन। दिल के अरमां रह गए दिल में, लब पे आ ना पाए, लब पे आ ना। संदीप, मैं नू सोचूं हूँ, जड़े ती मेरी निगाह जा सै, या सारी जमीन मेरी हो जा। घणा बहम ना पाले, ये परले ठेकेदार है ना, तेरे तो फालतू ठाडे हैं, तेरे मारेंगे पाछा पर लठ, कुत्ता की ढाल करांदा हांडेगा। हत तेरा ससरा, बटोड़े के मुंह तै गोसे लिकड़ेंगे। अरे शकल सुथरी कोन्या, बात तो सुथरी कर लिया कर। मेरा तो मुंह ही सा चाचा, अर साची कह दी तो तन्ने रोणी आ गई। काम बता के है, क्यों बुलाया हूँ? फर्राटे की पढ़ाई पूरी हो ली, पर उसने इब समाज का ज्ञान ना होया सै। उसने नू ना बेरा अक लेया देई के हो सै, समाज में किस तरह उठ्या बैठ्या करें। जब तेरी निगाह में कोई सा आदमी हो जो फर्राटे ने सारा ज्ञान दे दे, बता दे मने। अरे चाचा, सुई आला राजेश शास्त्र का सारा ज्ञान जाणै है, उसके धोरै छोड़ दे फर्राटा ने। बढ़िया आदमी है, सामाजिक आदमी है, अर गाम का मेंबर है, अर पंचायतां में भी जावै है। ठीक सै तै, कर बात उसतै, भेज दे फर्राटे ने उस धोरै। बात के करनी है, चाल ले पड़ांगे, खूब पेटा भर लिए। बाबू, जै थाम मन्ने किते छोड़ो ही हो, तो हनुमान गुरु जी धोरै छोड़ दो नै। मन्ने इसा लागै है, उन तै ऊपर किसे ने ज्ञान ए कोनी। के तो दादा लक्ष्मीचंद थे, उसके बाद गुरु हनुमान जी हैं। तेरी इच्छा सै। आज ती तेरी कही होड़ बात के मन्ने टाली है? तन्ने तो ज्ञान लेणा सै, चाहे हनुमान धोरै ले, चाहे राजेश धोरै। ठीक है, फिर मैं करूँ उन तै बात। कर ले, मैं तेरे सेती सूं। ठीक। आजा, चाह प्याऊंगा। कित गया था रे? बाबू, नोहर में जा हूँ। अच्छा, एक काम करिए। हाँ। तड़के नहा धो के मेरे गैल शहर में चालिए, कोर्ट में काम सै। के बात है बाबू? अरे, वो सरकार ने एक योजना काढ राखी है, जो अनपढ़ सै, रांडे सै ना, उनकी पेंशन बणावै सै, तो फार्म भरवा देवां तेरे भी, 2 रुपया जुगाड़ हो जाएगा। चलो ठीक सै बाबू, थाम मेरी इतनी चिंता करो। ठीक सै। अरे भैंसां संभाल लिए जाके एक बार। अच्छा। फिर गुरुजी, मन्ने एक बात बताओ आप, के इस पृथ्वी लोक पे इसा कोई भी इंसान कोनी जिसने संपूर्ण ज्ञान हो? बेटा, ज्ञान अथाह है। जिस तरह समुंदर की गहराई नै कोए कोनी नाप सक्या नै, उसे तरह ज्ञान है। कोए समुंदर में दो डंग चाल रहा है, कोए सात डंग चाल रहा है, पर इसका आखिरी किनारा कोए कोनी जाण पाया। फिर मैं बताऊं तन्ने जीवन की बात जो तन्ने धारणी है। जिस तरह माँ बाप की सेवा करनी चाहिए। ज्ञान की मुख्य बात या है, मनुष्य नै जीवन अपने कर्मां के हिसाब तै मिलै है। मनुष्य जीवन मिलने के बाद इंसान नै जीणा किस तरह चाहिए? भाई नै भाई की मदद करनी चाहिए, अपने माँ बाप की बात माननी चाहिए, भाण के प्रति जो फर्ज है वो निभाणा चाहिए। एक भक्ति ऐसी ओ चीज जगत में, भक्ति ऐसी चीज जगत में, भजन करे उन्हें बैधी के, हरि कीर्तन ओ गाए जाते, यो मैल गात में ओ के भी के। संतोष बराबर धन कोन्या, संतोष नहीं उड़ै ओ सै भी के। आजा, वार हो जाएगी। राम राम ताऊ। राम राम भाई। मैं तेरे ही धोरै आऊं था। बोल भाई, के काम सै? बात तो ताऊ इसी है, कहंदे आनी तो शर्म आवै है। भाई, न्यू गोल गोल ना घुमावै, बात सवा बता दे, के हो गया? वो छोरा कोनी आया करै ताई अपने, फराटा, ताऊ धोरै शिक्षा लेण। वो अर रवीना मन्ने किमे ठीक कोनी लागे ताई। कोई बात ना भाई, तन्ने बता दी ना, इस बात का और किते जिक्रा ना करिए। ना ताऊ, मैं क्यां जिक्रा करूँ था, अपनी तो घर की बात थी, जब बताण आ गया मैं तो। कोई बात ना बेटा, तू भी तो किमे लागे उसका, और ध्यान रखांगे उसका आगे तै। समझा देंगे। हाँ। ठीक सै ताई। बेटा, मन्ने साफ सुथरी बात करणा पसंद है। मन्ने एक बात बता, तू रवीना ने पसंद करै है? हाँ गुरुजी, मैं इसने पसंद करूँ हूँ, पर आपका ओहदा इतना बड़ा था, कदे आपके स्यामी कहण की हिम्मत ए कोनी हुई। अर बेटी, तू और बता। बेटी, घबराओ ना, हमने खुशी है, मेरा शिष्य कि मेरे तै शिक्षा दीक्षा लेवड़ा मेरी बेटी का जीवन साथी बनेगा। अर चिंता ना करे बेटा, मैं तेरे माँ बाप तै बात कर लूँगा अर थारा धूमधाम तै ब्याह करूँगा। स्याणा, ये तो बहुत बढ़िया काम हो गया कि हमने दामाद ढूंढण खातर बाहर ना जाणा पड़्या, म्हारे घर नै ही आ गया। इसी सी बात लकोण की ना होया करै हैं, घर क्यां ती बताणी चाहिए। हमने तो किते बाहर तै बेरा लाग्या है, ज्यां तै बात करी है तेरे तै। ठीक है माँ जी, गलती मानां हम, माफ करियो। कोई बात ना बेटा, हो जाया करे बाळकां तै गलती। पर आगे तै ध्यान राखियो इस चीज का। ठीक है, ठीक है गुरुजी। डरण की कोई जरूरत नहीं है। भगवान उम्र लगावै थारे। बोल फराटा, किस तरह बुलाया भाई, के काम था? यार संदीप, जिस तरह मन्नै हनुमान गुरुजी पै ज्ञान लिया है ना, इस दुनिया की समझ आई है, अच्छे की, बुरे की, जब तै बस दिमाग में एक ए बात घा कर रही है, मेरा भाई पवन के गैल गलत तो नहीं हो रहा है यार? तू नींद तै इब जाग्या है? तेरे बाप नै ना तेरे खातर वो पवन बेदखल कर दिया, उसकी जमीन तेरे नाम करवा दी, उस पर तो फुल अत्याचार करण लाग रहा है। राम नै बेरा अर गाम नै बेरा। ठीक है संदीप, धन्यवाद भाई, मैं समझ गया। अर मैं इब नू भी समझ गया अक के करणा है। बाबू, मन्नै तो बहुत शर्म आई जद मन्नै नू बेरा लाग्या, आप भाई पवन के गैल इतना गलत करण लाग रहे हो। नू कह्या करैं, गिरता गिरता माणस गिर जा, पर किते ठिकाणा हो सै, गाम बिचाळै तखत बिछै, पहलम चोट जिगर हो सै। जै काल नै गाम राम नै बेरा लाग्या, तो इस सारे देश के स्यामी के मुंह दिखावैगा? पाट जाएगी तेरी जबान, के जवाब दे देगा उननै? अरे, वो हनुमान धोरै तू सामाजिक ज्ञान लेण भेज्या था, अक वो ज्ञान की पुड़िया बणा के मेरे सिर पै धरण खातर भेज्या था? बाबू, मेरे सब किमे ऊपर तै जाण लाग रहा है। मेरे तो न्यू समझ में कोनी आ रही, आप भाई के गैल इसा करने क्यों लाग रहे हो? आखिरकार है तो मेरा ही भाई वो, खून तो आपका ही है। सब कुछ तेरे भले खातर करण लाग रह्या सूं मैं। अर कुण कहै तेरा सग्या भाई सै वो? सौतेला सै, पार्क में तै ठा के ल्याया था। अरे बावले, उसका तो मैंने इसा काम कर रख्या है, सारी उम्र तेरे बळद की ढाळ कमावैगा, तन्नै कुछ करण की जरूरत कोन्या, मौज लेवैगा। गलती कर दी बाबू थमनै बहुत बड़ी। जिंदगी में पीसा कमाया, लेकिन जिस तरह मैं ज्ञान लेण खातर किसे और धोरै भेज दिया, न्यूए कम तै कम तन्नै भी जाणा था। बहुत पीछे जिंदगी जीण लाग रहा तू। किसे का गलत करके अपणा भला कदे भी नहीं हो सकता बाबू, या बात दिमाग में बिठा लियो। इब तू सिखावैगा के मन्नै? फराटा। फराटे रे। ओ बेटा, अरे बोल ले ना रे। अपणे बाबू नू छोड़ के जागा एकले नै। अरे बेटा, आँख खोल रे। अरे किमे तो बोल रे। यो कोनी बोलै। चाचा, अपणा हौसला राख। भगवान जो कर राखै नै, न्यू आपां नै रहणा पड़ेगा। किसे का बस कोनी चालै। भाई रे। फराटा। पवन, तेरा भाई कोना रह्या इस दुनिया में। मेरा भाई मन्नै छोड़ के नू किस तरह जा सकै है? मन्नै एकले नै छोड़ गया तू। भगवान, मेरी उम्र भी इसकै ला दे, पर इसकै किमे नहीं हो। खड़्या हो जा भाई तू। अरे पवन, हमने तेरे ते इतने दुख दिए, तेरे ऊपर इतने अत्याचार करे, अर फिर भी तू यो के कहण लाग रहा बेटा? बाबू, जब पत्थर ती मूर्ति बणावै अर उस पर हथौड़े की चोट पड़ै, वो रोण लाग जा, तो वो कदे मूर्ति कोनी बण सकता। थारी डांट, फटकार, मार, मन्नै ये आशीर्वाद समझ के ग्रहण करे हैं। मेरा दुख कोनी होया। तू तो एक बेटा होण के सारे फर्ज निभाण लाग रह्या सै, पर मैं इस लायक कोन्या। अरे राक्षस सूं मैं, शैतान सूं बेटा। ना बाबू, इसी बात ना करो। माँ बाप भगवान का रूप हो है। भाई तू खड़्या हो ले ना, बाप की आंख्यां में आंसू बेटा के देख सकै है? अरे बेटा पवन, न्यू तो बता दे, किस माटी का बण रह्या रे तू रे? इसने तेरे ऊपर इतने जुल्म करे और आज तू इसे की मेर लेण लाग रह्या सै। अरे यो तो पापी इंसान है, पापी। इसने तो नू भी कोन सोची कि इसके माँ बाप कोनी। इसने वो सुख तो दे देता जो एक बाप दिया करे। फर्ज निभाण की कौन सी बात आ गई? पवन आपका सागी बेटा कोनी? ना हनुमान जी, पवन मेरा बेटा कोन्या। यो तो मन्नै एक पार्क में पाया था, रोण लाग रहा था। मैं इसनै एक लोभ में अपने घर में ले आया, अक इसनै नौकर बना के राखूंगा, इसकी तकदीर का लेख मैं लिखूंगा। पर मन्नै नू ना बेरा था, मेरे तै ऊपर भी एक बैठ्या सै, वो भगवान। उसनै आज मेरे धोरै मेरा बेटा छीन के मैं कंगाल बना दिया, कुछ भी ना छोड़्या मेरे धोरै। कुण सा पार्क में पाया था तन्नै यो? सुई गाम के कृष्णा पार्क में। स्याणा, आज एक राज मैं भी खोलणा चाहूँ हूँ। उस दिन पवन चोरी होया था ना, मैं न्यू कहूं थी कोई किडनैप कर ले गया। वो किडनैप कोनी होया था। सुई के उसे पार्क में मैं छोड़ के आई थी इसनै, ताकि मेरे पेट तै संतान पैदा होवै ना, उसके दो हिस्से ना होवै। पवन मेरा बेटा है? हाँ स्याणा। माए। तेरै जमीन चाहिए थी, तू मेरे ती बता देंदी, फेर माँ का यो काम कोनी होंदा, अपणे बेटे नै जुदा करै। अर अपणी जबान तै माँ बोल्या था तेरे ती इसनै। बाळक होंदे ए पहला शब्द के बोलै है? माँ। फेर मैं थारे सेती कोन जा सकता, क्योंकि भगवान नै इसका बेटा छीन लिया, मैं इन्हें धोरै रहूंगा। ना बेटा। मैं बेटा होण का फर्ज इन्हें का निभाऊंगा। बेटा, जब भगवान इनका बेटा लौटा दे। हैं? हाँ। तम किसी बात करो? तो चाल पड़ेगा? चाल पड़ूंगा। धर्म, जो कोई मंत्र है ना, तो इन्हें जिंदा कर दो फराटा नै। हाँ बेटा। मेरे बेटे नै जिंदा कर दो। फराटा, खड़ा हो बेटा। फराटा। फराटे? अरे। बेटा। ठीक सै तू? अरे यो के नाटक कर रहा था तू? भाई, जब मैं नाटक नहीं करदा ना। गुरुजी, मैं तो बहुत बड़ी विपदा में पड़ रहा हूँ। मेरा पिताजी मेरे बड़े भाई पर बहुत ज्यादा अत्याचार करण लाग रहा है। के समाधान करां? तेरा भाई सही है। अगर सुई नै भी ऊपर नै उछाल द्यां ना, उसनै धरती में किते खड़ी होण की जगह पा जा, इतनी भी कमी कोनी मेरे भाई में। तो बेटा एक काम कर, तू झूठ मूठ का मरण का प्लान बना ले। जिस हिसाब तै मन्नै लाग्गै है ना, मेरा बाप नै हम दोनों में तै कोई से का भी मरणे जीणे तै किमे मतलब है ही कोनी। बेटा, तन्नै पहला बताई थी ना कि वो सौतेला भाई है, अर तू उसकी खुद की औलाद है। अर किसे भी माँ बाप की खुद की औलाद पै पड़ै है ना, तो वो सब किमे भूल जा है। मेरे कहणे तै एक बार यो करके देख ले। ठीक है गुरुजी, आपका आभारी रहूंगा। चिंता ना कर, सब किमे ठीक होगा, खुश रहो। तो आज तन्नै न्याय कोनी मिलदा। मन्नै तो ये महसूस होण लाग रहा है, यो मेरा बाप ए कोनी। मेरे तै तो नया जीवन देण आला बाप मेरा गुरु हनुमान है। फराटा, ये शब्द बोल के तू मेरी शिक्षा नै छोटी करै है। तू अपणे माँ बाप का कहणा मान, अर हमनै म्हारा बेटा मिल गया, सुखी सुखी जीवन व्यतीत करो। चल बेटा। आजा बेटा। गुरुजी, नू कह्या करैं, शिक्षा जब तक पूरी कोनी हो, जब तक उसकी गुरु दक्षिणा नहीं दे दी जा। तो मैं नू चाहूँ, आपका किमे मान सम्मान? मान सम्मान किमे कोनी म्हारा। इब तो तेरा ओहदा मेरे तै ही बड़ा हो गया। अर मैं नू चाहूँ हूँ, जल्दी तै जल्दी तू बरात लेके आओ म्हारे घर नै। हाँ जी, क्यों नहीं, जरूर आवांगे। अर बेटा पवन, मन्नै भी माफ कर दिए। तेरी कुंडली में कोई दोष कोन्या। मैं तो झूठ कहन तै हांडूं था लोगां आगे। मैं डिम्पल तै बात करूंगा अर तेरा ब्याह भी दिव्या तै धूमधाम तै करवाऊंगा। ठीक सै, आशीर्वाद दो। न्यू कहा करें, अंत भला तो सब भला। ठीक है। चल बाबू। राम राम जी। वीडियो थामने देख ली होगी और थारे समझ में भी आ गई होगी। इस वीडियो में हमने के दिखाया है, बालक अपनी पढ़ाई पढ़ ले है, किताबी ज्ञान ले ले है और पीसे कमाण की मशीन बन जाए। लेकिन थोड़ा हमने हटके एक चीज और दिखाई है, सामाजिक ज्ञान, जो शास्त्र ज्ञान हो, वो ये गुरुजी बनाए। जिस तरह पहले गुरुकुल होया करदे, our new कहा करदे, अक यो बालक गुरुकुल में छोड़ दिया, वो के सीख्या करदा? सामाजिक ज्ञान, आध्यात्मिक ज्ञान। आध्यात्मिक ज्ञान कि अपने माँ बाप के धोरै हमने किस तरह रहना चाहिए, के दायरा होना चाहिए, तो वो चीज़ हमने दर्शाण की कोशिश करी है। और भाई, यो सौतेलापन भी आजकल माँ करदे हैं, लेकिन माँ शब्द हो है ना, उसका कोई तोड़ नहीं है। क्योंकि मैंने थोड़ी देर पहले गेल सीन में बताया था कि बालक जिब पैदा हो है और जिब माँ उंगली पकड़ के उसने चलावै है, तो वो के बोलै है? माँ। तो भाई, माँ तै रिक्वेस्ट है, सौतेलापन मत बरतो भाई। बाकी थम इस वीडियो के माध्यम तै समझ गए होगे। और जो इस के बाप हो जाए, वैसे अच्छा करेक्टर अच्छा निभाया इसने, क्योंकि ये बाप था, इस तरह बाप ने भी अत्याचार नहीं करना चाहिए। कई न उस तरह लियावां है नौकर, कैसा उसके व्यवहार करें, वो भी मत करो। सही कही भाई पवन ने। अगर माँ किते शब्द आ गया ना, तो न्यू कह, हाँ भाई, थम कैकई ना बणो, यशोदा बणो, क्योंकि भाई माँ अपने जन्म देण आली है, उसते ऊपर किमे कोनी, सब किमे वाए है। हाँ। तो उस नाम का भाई कलंक मत लगाओ, उसने ऊपर लेके जाओ। ये हमारी छोटी सी कोशिश थी, किसी लागी कमेंट करके जरूर बताइयो। जय हरियाणा, जय भारत। जय श्री श्याम।